भजन मेरे भगवानेरो भजन करा, वर सारू तमेन हमेन नर जलम मळो छ। हा। कोनी काई? हो। शांत बेसो माय बाप। चाया मन पाणी मध्ये सारी गोंधळ कर रहे। बेसो, थोडा शांत बेसो। हो। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका। वा, वा, वा। जेणे देहे जन्म यमाची यातना, ऐशा साधना करा काही। वा। साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक। हाव नी। ऊ साधन छ जीवनेरो मेरे सज्जनो। छ, छ। वर्षे तम हम तरेवाळ छेनी। छेनी, छेनी। हो। हा, चालू छे। उषाबाई ज्ञानेश्वर राठोड, मंडप डेकोरेशन, रेवाळ लिंबोना, येने समती 100 रुपया दिले मावचा। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। शांत बेसो। एकनाथ च्या लिया भाऊ, एकनाथ लिया च्या। हा। वो काय हे लोक तमेन कू काई? हा। चाया म्हणजे विरोध कोनी करो, तमेन पिवो पण जरा गोंधळ हे रोज। शांत मनेत पिवो। एक डोकरी जोगळ कायच नितीन, हा। नितीन तर? हा। हा। और डोकरी जोगळ वो डोकरान केला, आपल्याला खसखस लाग लागो। हा। काम लागाळोस। हाव नी। खसखस। डोकरा जरा भुला जाव रो। हाव नी। डोकरी जर केला की तो भुला जाव प्रत्येक काम। हाव नी। तमेन मन ठाकनच नी? हाव। मन ठान जो लागोन खसखसला। अब डोकरार भुला जाव। हाव नी। जन डोकरी केला की खसखस खसखस करतो जो। हाव। अब डोकरा खसखस खसखस करतो जारो ना हमार रामेश्वर गांगी भळगो। हाव नी। जय सेवालाल बापू कत? हा, मन ठान। बोला मन ठा। हाव नी। अब खसखस भुलागो। हाव नी। बोले बोले मचमच, मचमच, मचमच। हा? कत जारो मचमच, मचमच करतो ना दुकानदार केला ना, हा। मला मचमच पाहिजे। हाव नी। अब मचमच केतो वर दुकान। फोटो फर्या, हाव। फोटो फर्या जन डोकरी केला, ला काय केला खसखस। हा। भुलागो केलागो। वा। जो केलागो अब, अब तरी भुलाय देस मत। आजी खसखस खसखस करतो जारो। हा। योगा योग वो खसखस खसखस नांदे मा आसो काटा घुसो। हाव नी। हेटे दी उच निकळे है। हा। हेट भेजगो। हाव नी। काटा खेचो, पग लागेला चट चट करेन। हा। अब खसखस भुला, 33 कोटी देव ध्यानावर घेऊन काटा मुळं। हाव नी। काटा खेचून पग लागेला चट चट करेन। हाव नी। चट चट, चट चट। वो दुकानदार केलं, दादा, मला चट चट पाहिजे। वा। अंग मांगो, अंगेर बारी मांगो तो लागो मचमच, हा। आप लागो मांगो चट चट। हा। नेमका येन खसखस लागरोच काय लागो। हाव नी। जो हानू हेरोच। हाव नी। अब एकणा पिलो पाणी आणि एकणा चहा पिलो। हाव नी। आपला काही नागर खेचून थोडा यायचा। तर लागे। हा। कारण इकडून दिनो पिसा। हमारे मंडप डेकोरेशन मचमच मत कारण भारीच भेन गई साऊंड सिस्टीम। वा वा, भगवान परमात्मा सुखी रखाड। अना ओनाजी तारीखे मळ। कारण 51 रुपयार भेटावा भेटीबद्दल। शांत बेसो माय बाप। कारण मग एक तांडे नवीन सुमार पक्षी राम वळकिरो छ। हाव नी। आणि हमारे भिया कत सांभळे तम कार्यक्रम? हो, मग काय आता मोटो महाराज छेनी, तमार सरीको पामर छु। पण ये भगवानेरो छंद छ कोनी के? हाव नी। आता प्रेम दोचो करन मा फररो छु। हा। आणि भजनेम हनु शांत रीते सांभाळणो। वा, वा, वा। हे कर्तव्य छ। छ, छ। कोनी के? हा, कारण करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका। वा, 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 वा। हो, कारण वोती काय हिय? हा। कोटी दानेरो फाळा, एक नाम जपता घडी रे। करलो मानव। कोटी दानेरो फाळा। बोल, बोल। एक नाम जपता घडिया। कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक नाम हरी जपता घडे। वा, वा, वा। हो। कोटी यज्ञेरो फळ मेरे सज्जन एक नामेम छ। हाव। अतरी ताकत ओ नामेम छ। छ, छ। नाम घेता उठाउठी, होईल संसाराची तुटी। भगवान परमात्मार नाम लेणो। हा। हे मनख्यारो कर्तव्य छ माय बाप। छ, छ। कोनी काई? खरंच साधन संत के लाग, एका जनार्दनी न घ्यावा संशय। वा। निश्चयची होय हरिरूप। वा। हो। कारण ई संसार, संसारे माईती परमार्थ करे छ माय बाप। हाव नी। संसारे माईती परमार्थ करे। परमार्थ करे छ। संसार तो एक दन जायवाळो छ। जायवाळो छ। जागे पर रेवाळो छ। हाई घर सदा जागे पर रेवाळो छ। हाव नी। ये माईर मनख्या हा, जायवाळो छ। जायवाळे छ माय बाप। हाव, हाव। पण नाम शिल्लक रेवाळो छ। हाव नी। कोनी काई? हा। संसार कसो छ? हा। कारण संत के लाग। हाव। हो। कतरको करियो संसार जीवडा। हा, हा, बोल, बोल। धुडेम जायवाळो रे। वा भाई वा, भाई वा। कतरको करियो संसार जीवडा, धुडेम जायवाळो रे। कतरको करियो संसार जीवडा, धुडेम जायवाळो रे। ए कतरको करियो संसार जीवडा, धुडेम जायवाळो रे। कतरको करियो संसार जीवडा, धुडेम जायवाळो रे। चांदी सोनो पिसा रगडाडी। वा, वा। चांदी सोनो पिसा रगडाडी। वा, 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 वा। धन जागे पर रेवाळो जीवडा। धुडेम जायवाळो रे। कतरको करियो संसार जीवडा, धुडेम जायवाळो रे। हा, का केरो छू माय बाप? हा। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. वा, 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 वा। माती मोल व्हेवाळो छ माय बाप। एक दन। हाव नी। काई गॅरंटी छ हानू बेस्या करन? छेनी, छेनी। हो। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. वा, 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 वा। चांदी सोनं पैशाचं गाठुड. वा। चांदी सोनं पैशाचं गाठुड, धन जाग्यावरी राहणार, नरदेह मातीला जाणार. वा, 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 वा। कोनी काई? हाव नी। कारण एक दन माती मोल व्हेवाळो छ माय बाप। हाव नी। करतानी भगवानेरो भजन करा, सेती मीठो दाख रा। हाव नी। सेती भळन रा, हाई तमार हमार हाईच कमाई खर्च। छ, छ। हो। पत्रातीच कोनी? हा। कतरको करियो संसार जीवडा। कतरको करियो संसार। शेती वाडी बंगला गाडी। बोल, बोल। शेती वाडी बंगला गाडी। वा, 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 वा। धन दुसरेरो हेवा जीवडा। कतरको करियो संसार। शेती वाडी बंगला गाडी। हा। शेती वाडी बंगला गाडी। वा, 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 वा। धन दुसऱ्याचं होणार, नरदेह वा, वा। मातीला जाणार. वा भाई वा। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. माय बाप। हो, शेती वाडी बंगला गाडी धन दुसऱ्याचं होणार. हाव नी। हो। अल्ल्यानो संसारा उठा वेगी करा, शरण उद्धारा पांडुरंगे। भगवानेन शरण जाओ। हाव नी। हाईच मोट तमार जीवनेर माई कमाई छ मेरे सज्जनो। छ, छ, छ। कोनी काई? हाव। अन तम क्यो आपणे लार कोई सातेर माई कोई आयवाळ छेनी। आवच काई? आयनी, आयनी। याडी बापा भेन भाई। याडी बापा भेन भाई। बोल बोला। साथी कोई छेनी तार रे जीवडा। कतरको करियो संसार। छ काई? ई कवडा बंगला बांध नाकोच भांबर भिया। हाव नी। ओन म धन्यता समजू छू। वा। पण येच घरेमा एकादी मनक्या बुडो हेवो न बुडो। हाव नी। आणि बेडका नाकू कीदो नी। हाव नी। पछ घरेवाळ सदा कदर जावस। जल्दी जाव कजी। कोनी काई? हा। बेडका। जन हे सुखाचे दिले घेतल्याचे, अंतकाळी नाही कोणी झाल्या हीन शक्ती, नागडोळे गळती सांडोनिया पळती रांडा पोरे. वा, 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 वा। बैल म्हणे खर मरता तरी बरे, नाशिविले घर थोंगोने. मन वाचता येनी रे। याद मार कन बरं। अबेन लागी अनिता संतोष राठोड, बेलोरा, मुंबई पोलीस। वा, पोलीस सावंत 101 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। राहुल प्रकाश चव्हाण 51 रुपया, राजेश सीताराम चव्हाण, पिसा कचरा। हा, सीताराम धनसिंग चव्हाण तांडेर कारभारी 200 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। अंकुश चव्हाण कर्नावळ 101 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। बबलू सुखदेव आडे 51 रुपया, शीतल अविनाश आडे, हनु सावंत 51 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। हा, म आडेर छोरी ले म्हणजे मार्यात पामणच। हाव। जरा वाचेम कम छु, शिक्षणच छे आहे संतोष, काई करावं छु बद्दल? हाव नी। पत्रा काहीतरी पुण्य कम पडगो। हा। पहिली सुद्धा शाळा छेनी, पण ही संत कृपा झाली। हा। इमारते फळे आली। वा, वा, वा। किंवा गुरु बिना ज्ञान कळेना, अक्कल बाजारात मिळेना। हाव नी। नार आली नटून थटून, त्याने केला बडा शृंगार। वा। कुंकू बिना शोभा येईना, अक्कल बाजारात मिळेना। हाव नी। बाईर शोभा कुंकूती छ। छ नी। तमार हमार शोभा गुरु ज्ञानेती छ। हा। कोनी काई? वतरातीच कोनी। ये घरेर शोभा केती छे, घरेर शोभा? हा। घर बांधले 20 लाखाचा, दार लाविले सोन्याचा। वा, वा, वा। घर बांधले 20 लाखाचा, दार लाविले सोन्याचा। वा, वा, वा। माणसा बिना शोभा येईना, वा। अक्कल बाजारात मिळेना। ये घरेर माई संतती जर नाही हणो, हाव, तो ये घरेर किंमत छेनी। संततीच आहे। हाव नी। संपत्तीच आहे। हा। आणि दोय जणा विचारच आहे। विचारच आहे। हाव। नाहीतर उठल्या उठल्या बाई हनु मातो खजाती। हाव। खर खर। कोनी काई? आणि कोई किवडी बोलते तो काय उपयोग? हा, आवो जावो बोलणो, कद जारे छो तम? हाव। बाटी खालो न तम? हाव नी। चाय कर दू काई तमेन? तमेन। पोया कर दू काई तम? तम हम केरो घरे। हाव। न कद जारी छी तू? हा। मग कतरी, हो कसं नी? कद जारो छी तू? हाव। मग कतरी वाट देखरी। हाव नी। हाव नी। वा। हा। 500 वर्षाचं चिल्लर करायचं। हाव। वा। हमारे मंडप डेकोरेशन, काई नाम? ज्ञानेश्वर माऊली, माऊली श्री कोच बिन काही नाम आहे श्री कोच। वही ढोलकी सम्राटचं। नंतर काही काही नाम रच आहे महाराज। हा। हो। मग नामे श्री वागणू मन घ्या। काही काही नाम वागच, काही काही नाम बाई नाम नाही। नाम जनाबाई। हा। राणेम पाणी छे। हा। नाम शांताबाई। हा। लढाईन दम छे। वा। नाम मीरा, चोरू कर केरी ढीरा। हा, एकी वाळ रखाडीन केरी। आतेर कोनी भेन गई, तमाची छो। आतेर घण्याची। तम सामका छो। हाव। कर हमारे भिया सावंती खरोखर ज्ञानेश्वर माऊली सावंती। 51 रुपयार भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा। जिता भाया सेवा भाया आशीर्वाद। हा। किती करशील संसार नरदेह मातीला जाणार। जाणार। कोनी काई? हा। संसार माईती परमार्थ करो माय बाप। वा, वा, वा। आणि घर स्वर्ग बनाव। बनाव। कोनी काई? ये मुनमनी दियो लगाव। हाव नी। ये माईर कचरो काढो, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हा। कोनी काई? हा। आणि एम सतविचार रकाडा। कारण भजन केरोच बघा। हा। हा। करा रे बापानो साधन हरीचे, झनी करुणीचे करू नका। वा भाई वा। कोनी काई? हा। ओ भगवान परमात्मा जगद्गुरु तुकाराम महाराज पामणो बलाय, पामणो हो। बलायो। पामणो आयो घर। आयो ऋषिकेश रे पामणो। ए आयो घर। आयो ऋषिकेश रे। जगेरो मालक ई चालक, चाले हे शरीर कोणाचे, सत्य कोण बोलवे ते हरी, वोन पामणो बलायो। हा बा। सेवाभायान धर्मी साथ पामणो बलायो। सेवाभायान धर्मी साथ पामणो बलायो, बाराजीर भंडारो खायेन। जो भगवान परमात्मान बलाया जगद्गुरु तुकाराम महाराज, मार घर पामणो आज। काई लाड छ पामणेम, काई मर्यादा छ पामणेम। हो, आपणो पामणो हाटेर दन कोनी का? हाव नी। संदीप, तमार हाट कोण छ? मंटार। आज काई वार? शुक्रवार। शुक्रवार। आज पामणो बंदोच तमार घरे। वा। आज हाटेर शांत छ, हमार समतो हाट के बा। हा। कोनी पेनी आतेर मनक्या। म आल्या आल्या सर्वे कर नाको। परली गली गेतो महानो। एकही मनक्या गंधाया कोनी, गंधाया जन चार मनक्यार मुंडो पकड पकड। हाव। सुंगो, सुंगो मा। गंधाया कोनी, आछे मनक्या छ। कारण हे भजन सांभळन महादेव जानकीराम राठोड 101 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। पावणे घराशी आले आजी आले ऋषिकेशी, कोप मोडकी जर जर, काय करू उपचार, असो बंगला नर। अन भगवानेन पामणो बलारो छ। प्रभु, तार काई सन्मान करू, मार घर झोपडी छ झोपडी। हावनी। अन झोपडीम तोन कुकाई बसारू। वा। करन कौतुक करो छ। कोनी काई? ओ भगवान परमात्मार की प्रभु मार घर पामणो आरो छ। हावनी। कोनी काई? पण पामणो कसो तो? आबेर पामणो वेगळो छ। हावनी। दसरा दन आवच न आपणच गोदडी भरन चल जावच। वा, वा, वा। कोनी काई? पण वो पामणो कसो वेतो? पामणो आयो घरा। वा। वा, वा। ओर नंबर लेचाय, नंबर घरेवाळो। हावनी। काई काई नंबर लेनी। लेनी। कसेन लेवाळे नंबर? जल्दी जायच्या कारण का जाती। नंबर कसेन लेवाळे? साडू साडू गाठ पडी। हा। घणा दनेम साडू प्रेम छेनी आबा। हा, छेनी। साडू साडू के मरेनच करेस। हा। भाई भाई नी दुश्मन। हाव नी। याडी बापेती दुश्मन, भावकीती दुश्मन, पण साडू साडू भळ जाणो। भळ जाणो। हा। साडू साडू घण दनेम गाठ पडी गी ना, हाटेर दन जो कोण आलिंगन देना के। हा। बारक्या साडू कच, साडू भाऊ, हा। मार घर तोन आणूच कलागो। आणूच। 1-1.5 किलो मास लेल दो। हाव नी। अभी घरेवाळ कांई, मार भेनो आय, मार भेनो आय करन पग ठरे नी। हाव नी। रांद नाकी मासळी 2-3 किलो। अब ई भी थोडा खाणो नी महाराज। हाव नी। हो, पाहुणा होऊन आला म्हणून काय फार दिवस राहावा का? वा, वा, वा। ऊस गोड झाला म्हणून काय मुळासहित खावा का? वा। ऊस साटा मिठोच करन कांई बुडे सहित खाजाणू कांई? आणि पामणो घर आणू करन कांई 2-4 दन रेणू कांई? रेन। देव अंगी आले म्हणून काय भलतीच बोलावे. वा, वा, वा। गावाचे पाटील झाले म्हणून काय गावच बुडवावा. वा। पटले हागो करन कांई गामच बुडाणू कांई? हानो कोनी। मर्यादाम छाय। आयो पामणो, 1.5 किलो मासळी साळी रांद नाकी। हाव नी। 1.5 किलो खालदो ई। हाव नी। पामणेर वात केरो छु पामणो। 1.5 किलो खालदो न मस्त एके रूमेम साडू भाऊ दोई हेन सोगे न एके रूमेम ऊ बाई सोगी घरेवाळ। सोगी, सोगी। पण अभी 1.5 किलो रो खामेलो तो कोण मिस कॉल मारो है कुकर। हाव नी। है कुकर छे नी। अच्छा, अच्छा। मासळी शिजगी माई। शिजगी। पहिले सिटीम तो उठन बेसगो। बेसगो। अब जाणोच कला भार। हाव नी। पण ओर घरे उंडा घेतो मोटो कतरा। हा। साडून जर वटाडू जो तो घण दनेम साडू भाऊ आयच करन लाज वाटरी। हाव नी। एकलोच उठन गपचीप दरवाजा कन हुबो रो, आंगेती कतरा ऊत पड। हा। कतरा गरकाव आज होडदा जाव। वा। हानू करे करे दुसर सिटी आयन करी। हाव नी। अब कलागो कतरा काटा भाई कांई करे कलागो। अब जाणूच छ। जाणोच छ कलागो। हाव नी। मारो हानू उडी जो कोण बाथरूम गटाय कोनी होना। हाव नी। जत कांई ओर साळी आंगोळी करी दी, नानीर बाथरूम जान बेसगो। हा। 1.5 किलोर भोग लगाय। लगाय, लगाय। हा। भोग लगा देनो न, पण अब ई कांई करो, अब कांई कोण भागला ये पर कांई तर ढाक देणो। हाव नी। घरेम घेऊन गचप गचप गुलालेर पुडा देकरो। हा। गुलाल गणपती रेतो जो सहेज लावगो, आयो जो पर ठला दिनो। आणि साडून वटाडरो। साडू भाऊ। हा। उठ कलागो। अरे कांई मेळ, ये टेमेन कोई, तार साळीर फोन आयच कला, बळद छुटगोच। वा। या सटकेर कररो। हाव नी। साळी उठगी, साळी कला भेनोई कांई मेळ छ? हा। तार भेनेर फोन आयच कला, बळद छुटगो। अर्जंटेम जाणूच। अर्जंटेम जाणूच, पण एवढी भोग लगाडी मला पण सटकेर कररो। हा। पामणेर वात, पामणे श्री वागन सजा। वा, वा, वा। वतरे माई चले गो। चले गो। चल जार बाद बस साळी उठी सडा सारवण कर नाकी। पाणी तपा नाकी न आंगोळीर बाथरूमेम आंगोळी करेन जाणू केला जो 3 किलोर भोग दखाय। वा। जेने घरेवाळेन वटाडरी। ए एंडो कलागो, कांई तोन निंद आरीच कला, कांई हो? वा। आपणे नानीम देख निकला, देव निकळोच कलागो। देव निकळोच। ए एंडी कलागो, शेजारीन को मत कलागो। शेजारी मालम है को तो हिस्सो ले ले। वा। मग बामणेन लावून चुका लागून पूजा करा। हाव नी। गचप गचप घेऊन बामणेन लाया। बामणेन एक लॉकडाऊन मा कधी पूजा मळी ती कोनी। वोई बी तुटीक सायकल लेन चलाव न, कैक दनेर खरी सागड व टोपरो हेन वो से लेन चलाव। वा। बसा गेला पूजाला। दोयन बेसगे पूजाला। पूजान बेसगे। हाव नी। किदो सुरू। सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। लावा डोळ्याला पाणी गेला। वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वा, वा, वा। टाका अक्षिता। हाव नी। नाक दी नाक झाली कला पूजा, बाई कर कला ओटी, ओन ओटी करेन लगाडो। हा। आणि मालकेन केला गो आता तू खाल, हेटेन हात घाल कला घानो। हा। देव बापाला देव घरात न्यायचं। बाई ओटी कर नाकी। हाव। आणि भियान केला खालून हात घाल। हा। देवाला पडू द्यायचं नाही। देव चलाव दशी आंगळी महिने हेट। असो पामणो कांई कामेर छे। पाहुणे घराशी आले, आजी आले ऋषिकेशी. वा, वा, वा। कोप मोडकी जर जर, काय करू उपचार. वा। पातळोस दळिया रांद नाको, भगवान परमात्मा खालदो। हाव नी। बेसेन पलंग तुटकीस पलंगे बेसगो, पण वन खायन पानेर बिडो छेनी, तुळशीर पान दिनो, तुळशीर पान। हाव नी। मुखी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. भगवान परमात्मा भावेरोज माय बाप। हाव नी। ओन असो कांई लागेनी, फूल, बकरा, कोकडी कांई लागेनी असो। देव भावाचा भुकेला. भुकेला फार दुष्काळ त्याला. हाव नी। पक्षी भगवान परमात्मा भावेरो छ। अच्छा, अच्छा। तमार करण अंतःकरण शुद्ध चाय, शुद्ध ज्याचा भाव दुरी नाही त्याला देव. हावा। देव। संत केलाग, तकदीर तेरा चाहे तो। वा, वा, वा। तकदीर तेरा चाहे तो किस्मत तेरी दासी, मन तेरा साफ है तो घर में मथुरा काशी। वा भाई। जेरो मन साफ छ नी, ए घरे मथुरा काशी रच। हो, तकदीरेम जे छ नी, ऊ तकदीरेर फळ मळच माय बाप। मळच, मळच। हो, करतानी साधु संत ते हमेन कच की जीवनेमा आयचा तो काहीतरी कर्तबदारी कर जावा माय बाप। काहीतरी कर्तबदारी आज कर जावा। आचो संसार करतानी परमार्थ करा। हाव नी। पण काही संसार बी करणो लागे, घर बी चाहेच नी। काय नाम छ? हायच आहे? शुभम भारत चव्हाण, ई घरमालक हमारो भारत भाऊ, इन सामती 101 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। शिवानी भारत चव्हाण, भारत भियार धर्मपत्नी, हा, सॉरी, हा, मोनूर ज्येष्ठ कन्या, इनूर सामती 101 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। चातुराबाई प्रल्हाद राठोड, इनूर सामती 51 रुपया। गारवी गोपाल राठोड, पिंपरखेडा, इनूर सामती 51 रुपया। पांडुरंग आडे, हा, ये मामा सामती खरोखर 51 रुपया भेटाव, भेटीबद्दल द्याव। हुका, हुका चुक हे जावच नी, आडा निरकाम चुक थोडा। शिक्षण छे जे बदल म्हणून हो जावच। मग यादी हातेम लोनी। हा, खरोज मन शाळा छेनी, नितीन भाऊ। अब काई केर तमेन, कतरी पुण्य कमी छ। हो, पण समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे। वा, वा। आलिया भोगासी असावे सादर। कतराई दुःख पडो तो भगवानेन दोष देरो। देवा सांगू सुख दुःख, देव निवारीन भूक। वा। सुख जर मळो तो वर हवाल, दुःखही मळो तो वरे हवाल। पण आपण सुख जर मळो तो म किदो केदस। हाव। आणि दुःख जर दिनो, आप देखो नी, एखादी छोरा जर सुंदर प्रकारे जर जलमगो घरेर माई। हाव नी। हा, ऊ सारी याडीन कच, छोरा मारोच। हाव नी। मार बाह दळनेर छ कच। हाव। लंगडो खुळो जर जन्मो नी तो देवेन कच, देव दिनोच। बरोबर छ की नी? हाव नी। लंगडो खुळो देव दिनोच। आणि सुंदर आचो छोरा बाह दळनेर छ कच, बाह दळनेर। म्हणजे सुखेन मी ओनच मात देर कोण काही। हा, कारण भगवान परमात्मा घालू तयावरी भार, देव सुखाचा सागर। ओर हातेर माई, आपणे हातेर माई काई छेनी माय बाप। छेनी, छेनी। धन हाई प्रारब्धानुसार मळच। हो। सुदाम देवेन निस्ता लंगोट येती भगवानेन भेटेन ग्यो, शरण ग्यो, सोनेर नगरी बणा नाको, सोनेर नगरी। हा। तुका म्हणे भोग प्रारब्धाचा, हरी कृपा त्याचा नाश झाला। वा, वा, वा। प्रारब्ध सदा बदलच, पण बदलायवाळो चावच। चावच, चावच। प्रारब्ध बदलच, हाव नी। पण बदलायवाळो चावच। वा। तडकेर छेंडीन छेंडीर तावडो वगैरे की नी? हा, वच। छेंडी कलती रच, हेटाल बी तावडो हेच, उचाल छेंडी भर जावच। पण प्रारब्धेम चावच महाराज। वा, वा, वा। हो। कारण साधु संत तमेन हमेन उपदेश करच, घरे मंगल वासो रेणो। ए घरेम नांदेवाळ, रेवाळ, परिवार समाधानीत री चाय। वा, वा, वा। चित्ती असू द्यावे समाधान। समाधान। वा। समाधो असो एक व्रतच, घर परिवार दारो तीरथच। वा, वा, वा। समाधो असो एक घर परिवार एक तीरथच। समाधो असो एक व्रत। घर परिवार एक तीरथच। हो, समाधो असो एक व्रतच, घर परिवार तारो तीर्थच। हावा। समाधो असो एक व्रतच। घर परिवार।